हाय सामान आज आसी बुलिया बेंगलोर गाँ गहली आप देखिए जगह के सुंदर लगुच रोड टा हूँ लोकल गाँ भाया गाँ रास्ता रोड जे पटिया मार्केट गोटे गोटे अच्छी गोटे हूँ फल दुकान गोटे गोटे सब गोटे फल दुकान गोटे गोटे मुद दुकान सब गोटे गोटे देख एटिकार मार्केट आम गाँ गहली जगह आगो गला गोटे क्रिकेट फील्ड सब आसते छोटिया छोटिया छुआ बड़ छुआ बहुत लोग आसती क्रिकेट खेलती जी बुलाबुली करते आप देखे भल लगे भाई आम आर वाटर फिल्टर बिक्री कर बाटे गले आगू आमर पड़ो कौन क्रिकेट फील्ड सामने पड़ो ढेर अच्छा लोक प्रबल स्कूल सब खेलिया जी बाटे पर जाओ तो बुले भी देखिए कौन चलती कौन ना सभा जाए भर को जा कौन चली कौन ना देखिए लोक के बहुत लोग बहुत लोग आते बहुत लोग खेल दादा गेट बाटे भर सब खेल मऊसा बसिक देखी ना क्या देखी हाथ सब बंद घर लोक आसते घर लोग खेल चलते फुल आस सका सका खेलिया देखा गोटे खेल चलते पटे कौन एत भिड़ अच्छी कौन हूँ कौन आगे जा कौन एत लोक गले जना पड़ो जना पड़ो